शादी है। अगर कोई मेरा शादी हो गया भैया। इस जरियागढ़ के कोई अगर डुकुल है, डुकुल। लड़की डांस करना चाहते हैं तो आप संपर्क करेंगे, है ना? कोई अगर डांस करना चाहते हैं हमारे बहने लोग, ठीक है, ऑफर मिल रहा है आप लोग को। तो क्या होनी चाहिए भाई लोग? कुछ देरी में हमारे डांसर पहुंच रहे हैं ना, आप लोग का डांस चलेगा, है ना? क्या बात है! हमारे अच्छा कैमरामैन फोकस करेंगे। अच्छा, सब यह गांव कर लखन कौन पब्लिक है ये? खुट्टी पब्लिक है कि जरियागढ़ पब्लिक है? क्या बात है, एक से एक जम्बाज है भैया। लेकिन एक बार आप लोग मुस्कराइए कि हम कहाँ हैं? जरियागढ़ में है। अरे भाई, तोहरे लेके मैं रतलो है ले तो दू गो गर्लफ्रेंड लेके आत लो, लेके आ है तोहरे माने गर्लफ्रेंड में लेके आ है। अच्छा, अब पता चल रहा है। क्या बात है भैया, love you so much मेरे भाई, मेरी जान। आप हैं तो हम लोग हैं। आप लोग का प्यार दुलार पहली बार इस जरियागढ़ की पावन धरती में इतना रास भव्य से भी भव्य महाभव्य प्रोग्राम चलत है। ये पूरा प्रोग्राम हिट है क्योंकि अपन गांव में ऐसा प्रोग्राम लागत है। शिव मन्ना पूजा कर शुभ अवसर में बहुत बहुत धन्यवाद है। तोरे कर प्यार चाहिए, मोहब्बत चाहिए। कहना कि नचैया के रीझ लागे, देखोइया के ठेपो। कहना कि नचैया के रीझ लागे, देखोइया के ठेपो, जे नाची से बाची। भैया, हम लोग हैं झारखंड वासी, हम लोग भगवान बिरसा मुंडा का नाती है ना? सब ब्लैक टाइगर लोग हैं ना? क्या बात है, ये खुट्टी पब्लिक है। क्या बात है भैया, क्या बात है! चलिए, हमारे म्यूजिशियन फिर से जुड़ेंगे और हाँ, म्यूजिशियन भाई आप लोग चले आएंगे। और ज्यादा भी दूसरा सवाल बतिया मन के मेहमान मन के आज बोला। बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर जयंती सा बंडा गुजा जरियागढ़ खुट्टी आप सभी लोगों का हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत करती है। जितने में दूर सवाल हमने कर तमाम गोतिया मन के तहे दिल से धन्यवाद है, शुक्रिया है। बड़ा खुशी कर बात है कि एक साल कर बाद में हमारे घर मंडा पूजा इस जरियागढ़ में लागेला नहीं। क्या बात है भैया, क्या बात है! हमारे सभी मिशन जुड़ेंगे, हाँ। हमारे म्यूजिशियन साथी चलाएंगे भैया और एक गीत के बाद अच्छा चलिए, अगला कलाकार के मैं न्योता देने वाला हूँ और यहाँ से थोड़ा सा चेंज करब। अगला गायिका के मैं न्योता देने वाला हूँ, बेसब्री से इंतजार है। वैसा कलाकार के मैं न्योता देने वाला हूँ, तोरे का फेवरेट वाला गीत बटे चलब। हमारे बीच जुड़ेंगे मिस सरिता बड़ाइक जी और चला समाधि को चार चांद लगाने का काम करेंगे सरिता बड़ाइक जी। यह बात है, लेकिन हमारे घर सुंदर सुंदर बहिन मैन, भौजी मैन सब बढ़िया से तोहरो मन के नाचे है। हाँ, क्या बात है, सबके रीझ लागेला हो। क्या बात है भैया, क्या बात है! ये रीझ ही ऐसा चीज है हमारे घर झारखंड और परंपरा संस्कृति ऐसा बाचल है हमारे घर नाच और गान से। हमारे सभी म्यूजिशियन जुड़ेंगे भैया और जुड़ेंगे सरिता बड़ाइक जी। नागिन वाला खतरा वाला चलेगा नहीं? क्या बात है! और एक बाद अच्छा क्रिस का गाना सुनेगा? क्रिस का ले बेटा, ब्रेक के बाद पूरा क्रिस का गाना चलेगा रे। हीरे बेटे, तोरे कर नौकरी लाग गेला। हीरे बेटे, इवन डांसरवा का चक्कर में दिखा नहीं लगा। डुम डुम टेढ़े ज्यादा। क्या बात है, टेढ़ो। तो चलिए, हमारे सभी म्यूजिशियन जुड़ेंगे। आने वाला 2030 में सबको नौकरी लगी, लेकिन पढ़वा लिखवा तब भैया ना। हमारे हीरा बेटे लोग, सब पढ़ाई करना है, एक साथ कम खाना है। अगर बेचना पड़े तो थाली बेच दो, हाथ में खाओ, लेकिन पढ़ाई जरूरी है ना? पढ़वा लिखवा, होशियार बनवा, अपन जरियागढ़ कर गांव के नाम के रोशन करवा, झारखंड कर नाम के रोशन करवा, अपन माए बाप कर नाम के रोशन करवा भैया ना। तो चलिए, हमारे बीच जुड़ चुके हैं मिस सरिता जी और हमारे घर मानदर रईस का ये से बन चलेंगे। चलिए, सरिता जी चलाएंगे, बांसुरी वाले भैया चलाएंगे, हमारे बड़े भैया। थोड़ा सा फोटो जाएगा। चलो। बांसुरी वाले। गाइस, हमारा है। हेलो गाइस बोल दीजिए। हेलो गाइस। हाँ, थोड़ा फरमाइश के पूरा कर रही थी। चलिए सरिता जी, बांसुरी वाले भैया बलेश जी, बांसुरी बलेश, चलिए। चलो, बेहद फरमाइश कर बात है, बड़ा खुशी कर बात है। फरमाइश आवत है, नया वाला, पुराना वाला, बीच वाला, सब गीत के मैं मसा वाला हूँ ना। एक बार प्रेम बोलेंगे श्री शंकर भगवान की, बोलिए श्री शंकर भगवान की, बोलिए जरियागढ़ की, माता पार्वती की, अपन अपन गर्लफ्रेंड की। हाँ, सब करते होना है। चलिए सरिता जी, ऐसे चलाएंगे। हेलो। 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 चलो, फरमाइश है हमर। बहुत भी हो जाता है। सब दादा मन कितने ना कितने। सिंगापुर में जाने पर गया था 1015। हेलो। हे माया। ऐसा का नहीं ना बुझते हैं। हे माया। कितने ए मनवा।